दीवाना बनाए रहे ना। टनाटन टूरी तोर बाल खुला खुला, टनाटन टूरी तोर बाल खुला खुला, मोला तो फंसाए रहे रे, दीवाना बनाए रहे ना। मोला तो फंसाए रहे रे, दीवाना बनाए रहे ना। कैसा बेवकूफ टाइप के आदमी हो जी। मैं बने सुर ल जमावत हंव, फट ले बंद कर दिस देख ले। मोर नाव बुधराम हे कका, माँ कसम। हाँ, अउ हमन ना, हमन नहीं, बुधवार के दिन जमने रहेन, माँ कसम। मोर एक झन छोटे भाई हे, एक झन छोटे भाई हे सुखराम, ओह ना सुकवार के दिन जमने रहिस, माँ कसम। अउ मोर ना बिहाव घलोक हो गे, माँ कसम। हाँ, हमर बिहाव घलोक हो गे, मोर बाई बिक्कट सुंदर दिखथे। पाँव परत कका, बने बने, तोर बहू देखबे ना, माँ कसम गदगदा जाबे। हाँ, बिक्कट सुंदर हे, एकदम ऐश्वर्या राय टाइप के दिखथे। देखबे माँ कसम, हाँ। अउ मैं सलमान खान असन दिखथंव नहीं, दिखथंव नहीं। देखबे मोर बाई ल बलाथंव। ए, ए बिलाई, ए बिलाई, बिक्कट सुंदर हे मोर बाई ह, अभी आवत होही देखबे। ए बिलाई। काकर घर के मुसवा ल खाय हस, ते बिलाई पोसे हस? वइसने नइ कहंव रे मोर धोंधो। हैं? मोर दाई ददा ह अतना सुंदर नाम ला धरे हे। हैं? कुछ भी मत बोले कर। त एक कन में काबर नाराज होथस जी? त ते कइसे जतना बेर ला आहस, ततना बेर ला हलाते छच वो, अइसे। वाह, हलाए म का होथे जानथस? अरे हलाए म मौसम बनथे वो। अई हलाए म मौसम बनथे? हाँ। त महूं हलातेंव अइसे अइसे। त मोरो मौसम नइ बनतिस का? मैं हलाहूं तेन चलही, तें हलाबे त गड़बड़ा जाही पूरा। मतलब तें हला सकथस, मैं नइ हला सकंव। हाँ, तें हला नइ सकस। तोर मौसम पूरा गड़बड़ा जाही। मैं हलाहूं त गड़बड़ा जाही। तें हलाबे त बने हे, नहीं? त सुन ना, एक ठो बात बोलंव जी। ले ना, बोल ना। बुरा थोड़े मानबे। नइ मानंव, अपन के डउका के बात ला बुरा मानही। अइसे? I love you. ए, अंग्रेजी मोला गारी वारी मत दे कर लदर फदर। आय? कैसा इंडिया टाइप के औरत हे जी? I love you किथंव त मोला अंग्रेजी में गारी वारी मत दे कर किथे। इडियट मतलब का होथे वो? नइ जाना? अरे इडियट मतलब अच्छा होथे वो। हाँ, एकदम अच्छा होथे ना। हाँ। दाई इंडियन। हाँ। तोर दाई इंडियन। हाँ। तोर दादा इंडियन। Same to you. आय? ये तो मोरे ऊपर चिपकावत हे। बहुत थोड़ा थोड़ा जानथंव ना। अइसे? ए जी। काय? अड़बड़ बेर हो गे आज जी मोर। ते अइसे अइसे मत करे कर ना, वो मोला एकदम अच्छा नइ लगे। मैं जानत हंव तोला कइसे लगथे रे। कइसे लगथे? तोला ना एकदम किच ले लगत होही बाई। ता। हे ना? सुरता आ जाथे जी। गऊ। उही बेरा के। गऊ। मैं जान डरे हंव, तोला पहिली गवन के सुरता आवत होही। हाँ जी, ओकरे साथे कहत हंव, अइसने मत करे कर कहिके। सुन ना जी। हाँ, बता ना जी। गवन के बात ला कहि दे। हाँ। त वो लाली वाले लुगरा ल काबर नइ पहिरे त जी? तहूं लाली पहनते, महूं लाली पहनते त बिगड़ नइ जातिस वो? लाल लाल में खून काटे बरोबर हो जातिस ना। त अभी त कतना मैचिंग आवत हवे। एक एक कन आथे वो तोर ब्लाउज, हमर कुर्ता। आई, ले त बने लाल वाला कलर के पहने कुछु कहीं। गऊ जी, वो लाली लुगरा के बारे में जब सोचथंव बाई, त रोवासी लगथे वो। वो एकदम मैं का बतावंव, वो फट जातिस धरती समा जातिस तइसे लगथे। ले ना त फट गे वो समा। या? एदे फंसा गे वो समा नहीं मा खुसर जा। त मैं हा समा जाहूं ते कइसे करबे वो? दूसरा बना लेबो। देख ले कइसे जुगाड़ में, मैं कहूं मर जाहूं, दूसर ला बना लूं किथे। ते बनाबे? वइसे नइ कहंव जोड़ी। का? मैं एकदम भक्कम मया करथंव वो। गऊ। त अपन अंत तंत गुठियाथे त हमरो अम्बू अंत बतावों, कतका मया करथस किथव जी। चीर के करेजा होतिस ना, देखा घलोक देतेंव गा। अइसे? हनुमान बन जातेंव त। अरे त जय हनुमान जी के। तोर मया के बारे म सोचथंव रे। हाँ। त मोला कइसे लगथे जानथस? कइसे लगथे? तोर मोर मया गदगदा गे हे वो, तोर मोर मया गदगदा गे हे, तोर मोर मया गदगदा गे हे वो, तोर मोर मया गदगदा गे हे। बसंतपुर मुंगेली मा, कवर्धा हवेली मा, बसंतपुर मुंगेली मा, कवर्धा हवेली मा, मया के रस चुचुआ गे हे, चुचुआ गे हे। ए, तोर मोर मया गदगदा गे हे वो, तोर मोर मया गदगदा गे। तोर मोर मया गदगदा गे हे वो, तोर मोर मया गदगदा गे हे। कहूँ जानो मानो तोर मोर मया एकदम गदगदा गे ना हूँ, मैं सबो चुचुआ गे तइसे लगथे वो। अई, अतक मया लगथे? अतका मया लगथे जी। अई, सही में? हाँ, सुन ना जी। काय? अड़बड़ बेर हो गे जी, एक कन चाय पिए के मन लगत रिहिस मोला। तभी त पियाइस ना अंदर में हमर भीतरी में। अरे वहाँ कतको पिया ले वो, जब तक मैं तोर हाथ के चाय नहीं पियों ना बाई। का बताओं कका ससुर, जब तक अपन डौकी के हाथ के चाय नहीं पिए ना, तब तक एकर मन ह नहीं माढ़े। त का दूसर के हाथ के चाय पीहूँ रे? ले बनात हँव, बनात हँव गोलू पापा। ले बना देते जी। सही बनाओ। हाँ। सिरतोन मा। सिरतोन मा कहत हँव जी। बनाओ जी। हाँ जी। बनाओ चेंदवा। ए चेंदवा कहिके त मोर कतका बेइज्जती करथस। त मैं का करंव जी, तोर जम्मो झर गे तेला। का करबे जी, बहुत मेहनत करे हँव एखरो बर। हाँ। आरी बारी म पूरा घसरे हँव तब अतका झरे हे रे। अई घसरे त झरिस ओ? त? अई, त मत घसरे रहिते त बने रहितिस, त मैं तोला चेंदवा काबर कहितेंव? ओलकी कोलकी बारी कोती कतका कूद कूद के आवत जावत रहे। हाँ, मंटोरा का जात हे। फेर मंटोरा के बात ल ते मत गोठिया वो। मत गोठिया। ले चाय बनात हँव, चल। ले बना देते जी। सही पीबे जी? हाँ जी। ले, एकदम एकदम लाल चाहा छुआ। लाल चाहा नहीं वो, दूध चाहा। दूध चाहा बना दे कहिथँव। दूध चाहा बना? हाँ, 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 दूध चाहा। अच्छा, त गुड़ के बनाओं कि शक्कर के वो? गन्ना के। हाँ, त बइहा नहीं तो, वइसे नहीं कहा वो। त का कहिथे वो? नल के पानी के बनाओं कि बोरिंग के कथों? सेप्टिक के बना देना वो। जब गोठिया टेरका टेरका गोठिया। टेरका टेरका सवाल जवाब करथे। वइसे नहीं कहत हँव वो। त का? अदरक डालाओं कि तुलसी पत्ता कथों? बेसरम पत्ता डाल दे कहिथँव वो। कप में पीबे त गिलास में? कोटना में पीहूँ, कोटना में। चल ना, बोरत हँव। चल ना। ऐसा कचकई का ले मार के बता। हाँ। चढ़े बर जात हवे। मारे के मन करथे वो। हाँ। फेर तोर शरीर ल देख के घुरघुरा जाथे जीव ह। हाँ, इसने बाई मन ला डर्राए कर। हाँ। डर्राथँव वो, पाँव परत हँव। भोरहा हो गे। तो शरम घलो नहीं लगे वो, लाज हे। त का हो गे तो, ते मोर पाँव परथस नहीं। त ते मोर पति परमेश्वर हस, त तोर पाँव परथँव। त तहूँ मोर पता परमेश्वर बन जा। अंदर के भीतरी में परबे जी, चार चौहट में नहीं पड़े जाय। अइसे का? हाँ। ए जी, काय जी? मोला ये बता, ते कहीं कुछु जानथस का? अब मैं जानथँव, ते जानथस? वाह, मैं बिकट अकन जानथँव। सही में? हाँ। मैं पूछूँ तेला बता डरबे? एकदम फट ले बता दूँ भाई। बताबे ना? एकदम फट ले। तोर दाई कतनीच बड़। आए? तोर बहिनी कतनीच बड़। अच्छा। तोर अतनीच बड़। आए? मोरो अतनीच बड़। तोर बबा कतनीच बड़। का हरे वो? मोर अतके बड़। हाँ। मोर बाबू कतके बड़। हाँ। मोर दाई घलो कतके बड़। हाँ। ये बड़ा गाड़ी मार खवा वाले चक्कर पूछत हे वो। त तीत कहे ना बहुत कुछ जानथँव कहिके। त काय अतके बड़, अतके बड़? ककरो बड़े जन नहीं होय वो। बड़े जन नहीं होय वो। त? एक संग ला जोड़बे त बड़े हो जातिस। अइसे का? अउ एके झन के रहिथे त अतनीच बड़ रहिथे। वो समझ में नहीं आत भाई मोला रे। तहीं बता दे त अच्छा लगथे। मैं जानत रहेंव भोकवा त आज। भोकवा नहीं हे वो। पढ़ाई लिखाई नहीं हे तोर दाई ददा मन। मैं गे रहेंव, स्कूल गे रहेंव। स्कूल गे रहेंव, हाँ, गे रहेंव। शनिवार के दिन दोपहर के बाद गेंव, स्कूल बंद। अच्छा। इतवार के होवत बिहनिया स्कूल में टेक जांव, तभो बंद। सोमवार के जाबे नहीं करंव। हाँ, इतवार के तोर बाप ह खोल के रखे रहिस होही स्कूल ला। नहीं खोले वो। अई संडे के, का कहिथे, संडे मंडे? अच्छा, संडे रोज खाओ अंडे। हाँ, ओसने वाला छुट्टी रहिथे वो। अच्छा, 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 अच्छा। हाँ। त सुन ना जी, हाँ। ए, अतका बड़, अतका बड़ के ते समझ में नहीं हे जी। ए बता, हमन ह माता रानी बमलेश्वरी दर्शन करे जाथन नहीं? हाँ। कामा जाथन? हम तो वहाँ ट्रेन में गे रहेन। डोंगरगढ़ जाथन त ट्रेन में जाथन नहीं? हम गे रहेन ट्रेन में। त टिकट कटाए रहेन त कतना बड़ रहिस जी टिकट ह? ये तो अतका जर तो रहिस वो। हाँ, त वही डोंगरगढ़ के टिकट, ट्रेन के टिकट आय वो। सही बात हे जी। टिकट ला का दस, मैं अंते तंते सोच डरे रहेंव वो। निच्चट अद्दा पड़ गंवार टाइप के आदमी हे। काय? माँ कसम एक नंबर पूछहूँ, मैं पूछहूँ तेला बताबे। ले पूछ वो। पक्का ना? पक्का। सोच ले रहा, काबर जेला मैं पूछथंव तेन अच्छा अच्छा बतइया मन नहीं बता सकय। नहीं बता सके? हाँ। मैं भी तो डौकी हरंव, बता दूँ ले। अइसे ना? अच्छा ये बता बाई। हाँ। नानमुन टूरा, हाँ। बुलक बुलक के पार बांधे, हाँ। सूजी ताय काय बता? हत रे भोगवा, का आदमी पैदा करे, मोर किस्मत फूटे रहिस अइसन डौका पाहूँ। वाह, त बने कस किस्मत ले से चाट लेते। ते चाट ले ना। पहले पूछेंव तेला बता ले ले। सूजी ताय वो। त काय बता? त सूजी ताय। त ओला त मैं पूछेंव काय बता? कपड़ा सिले सूजी ताय। अरे काय बता न ता? त सूजी ताय। त काय? मैं कहत हंव ना, मोर पूछे ला अच्छा अच्छा मन नहीं बता सके। अपने ह पूछत, अपने बतावत हे। वाह, अब एक आध ठक जान। अब मैं पूछूं तेला बताबे? हाँ, तो पूछ ना रे, पूछ। ए बताओ, हमर छत्तीसगढ़ में ऐसे कौन सा गेट प्रसिद्ध हे? या, हमर छत्तीसगढ़ में कौन सा गेट प्रसिद्ध हे? किते कतका भोकवी नहीं जाने। ले त बता ना। नहीं जाने तो? आहा। कोलगेट। आई। हाँ। ऐसे कौन से कली हे जो कभी नहीं खिले? या। काय कका? वो दे हमर गा बता दी, छिपकली नहीं खिले गा। छिपकली रे। महात्मा गांधी मरे के पहिली का रिहिस? या, महात्मा गांधी मरे के पहिली का रिहिस किथे? महात्मा गांधी मरे के पहिली जिंदा रिहिस बिचारा ना गा। ऐसे कौन सा चीज है जी जो खींचे में छोटे होथे? ऐसा कौन सा चीज है जेन खींचे में छोटे होथे किथे? बीड़ी अउ सिगरेट। हाँ, जतके खींचबे ओतके छोटे होथे। अई बने जान डरे हो। त जी। अउ पूछूं तेला बता नहीं सकस। पूछ, पूछ, बिंदास पूछ ना रे। पूछा? हाँ। सही पूछा? गौ पूछ ले। ऐसे कौन सा सब्जी हे वो जेमा टमाटर नहीं डाले? या। ऐसे कौन सा सब्जी हे वो जेमा टमाटर नहीं डाले? अरे अमारी ताय रे, त अमारी में तोर दाई ह वो टमाटर डालथे। तो भाजी हो, सब्जी के हो मैं तो। कढ़ी में नहीं डाले वो टमाटर ला। कढ़ी में डालथे, फेर अमारी भाजी में नहीं डारे रे। ओ तो वो सब्जी। गौ, अरे तो ते अबे, ए बताओ कौन सा मछली जो पानी में नहीं तौरे? कौन से मछली पानी में नहीं तौरे? कौन सा मछली हे समझ में नहीं आती। अब बता ना, भारी डींग मारथस तो। हाँ, मैं जानत हंव। हाँ, ले बता, मैं जानत हंव। मरे मछली पानी में नहीं तौरे। हाँ, बहुत अच्छा। गौ, तो डौका रे। ओकर साथ दिमाग ला बांटे तो पाहा थोड़ा बहुत। हाँ, हाँ। हमन तो दुनों की बांटी के बांट होत हन ना जी। हाँ, ले तो बजा ना जी। काला जी? बाजा ला। अउ सुन ना, मैं कहत रहेंव जी, लुगरा नहीं पहिरे कहिके ते ह। लुगरा ला? वो गवन के लुगरा ला जब सुन ना, चल रात कन पहनहूं। रात कन पहनबे? तोला देखाए बर वो। अरे ददा रे। ए मन ला देखाहूं त का होही? तोला देखाहूं त बनही बात ह। गौ, वो लुगरा के बारे में बताहूं किथंव रे। हाँ, ले बता। वो लुगरा जब पहिनथस ना, कइसे लगथस जानथस? कइसे? हे मोला निक लागे रानी। सुनत हस? सुनत हंव जी, सुनत हंव। अरे लाली लाली लुगरा तो। सही मा? हाँ। तभे त किथंव हमर बेंजो मास्टर के गड़बड़ा गे रे। त तोर ह नहीं गड़बड़ाए हो? नहीं, मोर बैलेंस ठीक हे अभी ना। अच्छा, हाँ, हाँ। हाँ, हमर बैलेंस ठीक हे। हाँ, हाँ। त सुन जी। हाँ। वो लुगरा के बारे में जब गोठियाथस ना, हाँ। एकदम तन बदन में आगी लग जाथे जी। आई। त? हाँ। होगे जी। आय? होगे का किथंव? होगे, चल अंदर के भीतरी में के। जाबो छे। त लइका मन रोवत हो। वाह, त लइका ल ते पियाय खवाय नइ हस वो। त ते नहीं पिया देते जो। वाह। त लइका ल मैं हो त मैं छा पियाहूं, मैं ठेका ले हो। वाह। आय? तोर लइका नो हे? त तैं हो त तैं पियाबे खवा दे, मैं पियाहूं खवाहूं। तहूं पिया देते त का होतिस? आय? अरे वाह रे, मुंह मार नहीं तो। नहीं भी लइका हो त मैं ठेका लेके रखे हो। अरे त का होतिस, एक कौरा बासी लग के लइका मन मरता। अब ते पिया देते त का हो जातिस, ओ एहे में, लिपन में। वाह, निप्पल में, निप्पल में कहत हंव। तभे त किथंव सुन ना। का हे? ए मोला निक लागे रानी, वो लाली लाली लुगरा ह तोर। ए मोला निक लागे रानी, पतर पतर कनिहा ह तोर। लाली लाली लुगरा ह तोर, पतर पतर कनिहा ह तोर। लाली लाली लुगरा ह तोर, पतर पतर कनिहा ह तोर। मोला निक लागे रानी, लाली लाली लुगरा ह तोर। ए मोला निक लागे रानी, पतर पतर कनिहा ह तोर। सुनत हस जी? सुनत हंव जी। डारा रे डारा। हाँ। ए जामुनी डारा वो। अउ घूमत फिरत आबे मोर दीवानी। ए हमरे पारा वो। सुने? सुनत हंव। ए मोला निक लागे रानी, वो लाली लाली। मोला निक लागे रानी, पतर पतर कहिया तोर। लाली लाली लुगरा ह तोर, पतर पतर कनिहा ह तोर। लाली लाली लुगरा ह तोर, पतर पतर कनिहा ह तोर। मोला निक लागे रानी, लाली लाली लुगरा ह तोर। मोला निक लागे रानी, पतर पतर कनिहा। वाह रे बुगबुगही, नहीं तो बुग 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 नाचत हे। अउ ते काबर अइसे अइसे करत हस? वाह, एक कन का लाली लुगरा के नाव ले दव, बुग बुग बुग। अउ ते ह, मोर से जादा ते बुकबुकावत हस। जानो मानो नया नया पठौनी होय तोरे। नहीं रे, नवा नवा पठौनी थोड़े। ता? स्टाइल हे ये। स्टाइल हे? सुन ना जी। काय जी? मैं कुकरी फार्म खोले रहेंव, तेखर बारे में जानथस? का खोल डारे जी? वाह, ते मइके गे रहे तब तो खोले रहेंव वो। मोर मइके के बात ला मत करे कर, बता देथंव। फेर मइके के गोठ ला गोठिया। आय, जा देखबे मोर मइके में। वाह। आय? वाह। का बतावंव भइया, मोर मइके में रहेंव त मोर दाई ददा मन मोला झुलना में झुला। हाँ, उहाँ झुलना में झुला, जानो मानो हमन कहीं कुछ दूसर में झुलावत हन। आय? तोर घर में आहों जब ले तब ले काय वो महुआ के दारू निकाल निकाल के बेचत हस? हे! दरुहा नहीं तो? अइसने मोर बेइज्जती मत करे। काबर नइ करों बेइज्जती ला? जा देखबे मोर मइके में। अरे, कइसे? हाँ, मैं महुआ के बेचथंव, उहाँ देसी ल बेचत होही। कोन हा? कोन हा? मोर दाई ददा मन ह ना दारू वारू नहीं बेचे। का, का? तोर जइसे फालतू काम नहीं करे। हे! फालतू कहिके ना, माँ कसम मोर बेइज्जती मत करो ते। ओ दे साहेब बंदगी वाला कहाथे। माँ कसम हमन साहेब बंदगी ना काका। हाँ, हम तो साहेब बंदगी बोकरा बस खाथन। हाँ, ते तो तोर बारे तो सड़प का कथे तो नहीं बचे। सुन ना। काय? ते मइके गे रेहेस नहीं। हाँ। त मैं तोर मइके गे त का खोले जानथस? काला कुकरी फार्म रे। कुकरी फार्म? हाँ। त ते काबर कुकरी फार्म खोलेस ओ? का करबे जी, दू पैसा धंधा पानी हो जाही। तोर महुआ के दारू नहीं बेचाइस ओ? नहीं बेचाइस ना, वो सबो गड़बड़ा गे। ओमा पानी मिले हे यार, से कि मही पी पी खतम कर देंव। हाँ, दरुहा नहीं तो। सुने, हाँ, जब मैं कुकरी फार्म खोले रहेंव बाई। हाँ। वो कुकरी मन ला 2 महीना खवा खवा कुकरी मन भोगा गे। हाँ। अउ ओमन ला खवा खवा के मैं सुखा गेंव रे। अई हव, दम सुखा गेस, एकदम रेगड़ू हो गेस ना। हाँ। फेर एको ठक कुकरी अंडा देबे ना करे बाई। अई कुकरी अंडा नहीं दिस वो? नहीं देवय जी। त रोगहा मन ला काबर पाले रहे हो बे? का बतावंव बाई, मोर दिमाग खराब हो गे वो। हाँ। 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 मोर दिमाग खराब हो गे, मैं ह गेंव। हाँ। बोड़ला के भट्ठी। बोड़ला के भट्ठी? हाँ। अई तन का करेस? लाएंव दू ठक पौवा अंग्रेजी के। अंग्रेजी काला कथे जी? अरे गोवा ब्रांड आथे ना यार, नौरंगी टाइप के। ओ लाल वाला? लाल वाले, लाल वाले। ते रोज पीथस तइसने वाला? कि मसाला को? हाँ, वइसने ताय वो रात दिन वो रोज, त एमन ला काबर पता त प्लेन काला कथे वो? प्लेन में का हे ना, सफेद सफेद दिखथे प्लेन। अउ क्वार्टर काला कथे जी? वो बिल्डिंग ला कथे वो क्वार्टर? वो क्वार्टर नो हे वो। त काला कथे क्वार्टर? आधा क्वार्टर। पौवा के नाप एक क्वार्टर बनाओ। अई डिस्पोजल में आधा आधा पीथे तेला क्वार्टर कथे। वही ला कथे क्वार्टर। लेवा बिल्डिंग ला कहाथे, क्वार्टर कहात रहे हो। वइसने रहे बसे वाले थोड़े क्वार्टर हे। अई मैं पौवा, ए वाला क्वार्टर हे। त सुने। हाँ। लाएंव बाई दू ठक पौवा गेंव। ए बा, मत छुए करना मोला। काबर जी? कइसे कइसे लागथे ते छूथस त? त मैं ह नहीं छूंव त दूसर ह छुही तोला रे। नहीं, तीच ह छूबे त अंदर में छुए करना हो, बाहर में मत छुए करना। अइसे का? हाँ। मतलब अंदर के भीतरी में छूना हे। हाँ। बाहिर डहर एकदम, बाहिर डहर। साइलेंट। सुन ना, मैं जब लाएंव दू ठक पौवा बाई गेंव कुकरी फार्म दबंग के साथ। चल ना त जाबो। अरे गेंव रे? अच्छा गेस। मारेंव एक ठक पौवा, बबा पहर वाला बंदूक रखाय रिहिस ना। हाँ, हाँ। तेने धर के गेंव कुकरी फार्म। वाह, हिम्मत वाला। हाँ। का बात हे। केहेंव। हाँ। सुनो रे कुकरी हो। ए गोलू पापा। ओए। कुकरी मन सुनथे जी? हाँ। सही में? सही में। अरे मोर दबदबा ला देख पहिली। अई हमन कहाँ थे? केहेंव रे। हाँ। सुनो रे कुकरी हो। हाँ। कहूँ होवत बिहनिया तुमन कहूँ बेटा दू ठक अंडा नहीं देव। हाँ। त तुमला बोटी बोटी काट के पूरा ढोलबंधा म बांट दूहूँ केहेंव। अई सही में? हाँ। हाय। एकदम कुकरी मन में हाहाचार मच गे रे। आई। एकदम कुकरी मन कांपे लग गे। आई, पानी के हिसाब घलो कर डरे। अरे, पानी के हिसाब के ठिकाना नहीं रहा है उखर वो। आई। का? हाँ, अतना डर्राइस वो। इतना डर्रा के आ गेंव घर चुपे चाप महूं। हाँ, बने करे हस। फेर होवत बिहनिया एक ठो पौवा ल मार के गेंव बंदूक ला धर के कुकरी फारम। हाँ। देखेंव बाई। हाँ। सब कुकरी मन दू ठक अंडा दे रहा है वो। हाँ, एकदम सुंदर गोलू पापा, बड़ा पैसा आही वो। सुने? हाँ। फेर एक ठक कुकरी साले एके ठक अंडा दे रहा है। तो रोगहा ल मार नहीं देते। फेर दिमाग खराब हो गे मोर। हाँ। मैं केहेंव कस रे कुकरी। हाँ। ए मन ह दू ठक अंडा दे, ते काबर एक ठक देहस बेटा केहेंव। हाँ, तहन का किहिस जी? एकदम कुकरी घुरघुरा के कांपे लग गे सही से। आई। हाँ, किथे महाराज, ओ मन कुकरी के जात हे, दू ठक दे, मैं कुकरा हंव, एक ठक अंडा दे हंव कहिके रे। आई, अइसे कुकरी फारम में इतना दादागिरी। हाँ। त जी, अइसे मैं नानमुन आदमी थोड़े हंव रे। हाँ, ओकरे सेती भिखारी हस वो, तोर घर में का हे? हैं? का ले हस रे, बता आज तक मोर बर? का ले हस, का ले हस, कि मत कहते हरे बाई। हैं? 2 रुपया टिकली लान के नहीं दे हस, हैं? मात्र कुछ चीज के सुख नहीं दे, मात्र दू झन लइका बस दे भैया हो। देख ले, अरे, मया पीरा करे तब वो दू झन लइका हे, त फोकट में ही रे। मया करबे त लइका आ जाथे। त? अई तोर मया बने हो। कहीं सुख नहीं दे, दू ठा के लइका के सुख ला दे दे, वो का होना तोला? हाँ, वो का होना? त? अउ कुछ जात नहीं लगे, औरत के जात ला। का लगथे वो? का लगथे? कपड़ा ओढ़ा ला लागथे, गहना गोठी लागथे। अच्छा। हैं? खाए बोजे बर कुछ लागथे। अच्छा। सूखा सूखा म तर जाथे का? भारी गुठियात हस ते। तैं ना, बार बार इसने नहीं, का कर लेबे वो? का कर लेबे, ले बता। का कर लेबे कि मत कहूँ। मैं ना दोनों झन लइका ल धरहूँ, मोर मइके भाग जाहूँ। मोर मन त कहूँ भोगा गे बाई। नहीं, का कर लेबे? एक काम कर। हाँ, का हे, बता। ए कुतिया। ए ले। हाँ। ए वो। का हे? ए कुतिया। ए! ए बताओ। हाँ। ते बार बार मोला कुतिया काबर कहेस? या, हमें कुतिया क्या होगा? अरे मैं का क्या जानता? हाँ। ए कुतिया। त प्यार से नहीं कहा ए डहर आ। हाँ, तो ओसने के वो एक कुतिया ए डहर आ जाए से की। वइसे नहीं कहे वो, ए कुतिया, आ, आ कथे। आ, आ, आ न रे, आ। ए जी। काय? चल तोला अंदर के भीतरी में बताहूँ रे। काला बताबे? तो खंगे तेल पूरा करहूँ। अउ का लेबे तेला बता। आय? का लेबे? अरे जेन कहिबे तेल लूहूँ रे। लेबे? आओ। चल। पक्का ना? चल। चल, अउ कहूँ। ओ देख, ओ लगे हवे बाजार, चल मंडई ह। हाँ। चल ना, एक तोर बाप भर दे पैसा तो। नहीं, मोर बाप ह भरे तभे तो खात हस, कटोरा धर के भीख ला मांगते। अच्छा। भिखारी खानदान के। भाई के गोठ मत गोठिया रे। नहीं, का कर लेबे? अरे जाना था तोर वहाँ। गे रहेंव कका, माँ कसम, एखर बिहाव में बने धर के लाएंव बाई ला। एक ठक टिकावन में कूलर पंखा टिके रहा, एक ठक। हव, अच्छा गर्मी दिन कमा खा के आंव, पंखा चालू करन दे केहेंव, चालू करथंव, फटर, फटर, फटर। अउ तें मइके गोठ ला गोठिया सकते। हाँ, मइके गोठ ला गोठियाहूँ, पहले चल अंदर में तोला बतात हंव। अच्छा ना? ले त चल। ले चल, वो त ले त चल। चल, आ तो निपटा। चल।